म्हणजे कवितेचें नाव जावन आसा आमी जावन गेले, आमी येवन गेले, आमी जावन गेले, पुरुषार्थाचें गीत आमी गावन गेले. आमीच आमकां उखला पासून गा थेयले तुळशीचे पिडयेर, ह्या देहाचो निवेद्य वाडलो देवचाराच्या वाडयेर. भर दनपरच्या वतात आमी आमकां घेतले तिजून, उमासा राती मध्यानीचेर बयाक खाल्लो बाजून. आमी असली कुळां, आमी असली मुळां, गुंथून इंगळे हुमकणांतले गळ्यांत घालपी झेले. आमी येवन गेले, आमी जावन गेले, पुरुषार्थाचें गीत आमी गावन गेले. आमीच आमची निमणी घाट वाजोवन घातलें पेरगांव, आंगार काळी नश्टां घालून व्हडलें काडलें पुरसांव. मुकुट काट्याचो घालून माथ्यार तेळून घेतलो संवसार, रक्ताच्या तांबड्या लेत्रांनी रचलो नवो करार. आमीच आमचे धनी, आमीच आमचे स्वामी, आमीच आमकां खुर्साचेर उबेच खेळोवन घेतले. आमी येवन गेले, आमी जावन गेले, पुरुषार्थाच्या गीत आमी गावन गेले. गाळी नाळींची बर दर्यांतली आमी बुडयली तारवां, ह्या हातांनी शिंगां कोचून परती धाडली मेरवां. आमचे सरये, आमची शेतां शिवेर मारले खुटे, आमीच आमचे भाग्य फळयलें फुलोवन रानात बुटे. आमी म्हणून हें केलें, आमी म्हणून हें जालें, पेजे मुखार शेवटून मारले अमृताचे पेले. आमी जावन गेले, आमी जावन गेले, पुरुषार्थाचें गीत आमी गावन गेले. आमी शांतेची, करुणेची, नमळायची बाळकां, दिव्यत्वाच्या मुखार आमी मान बायगल्लीं शाळकां. आमच्या काळजांत सदांच पेट्टा उजवाडाच्यो सुडयो, आमच्या कळसार सदांच दोलता जैताच्यो गा गुडयो. आमी न्हय भिजळे, न्हय बाबत गळे, सत्याची गर्जना करतना आमी कोणाक ना भिले. आमी येवन गेले, आमी जावन गेले, पुरुषार्थाचें गीत आमी गावन गेले, गीत आमी गावन गेले, पुरुषार्थाचें गीत आमी गावन गेले, गावन गेले.